संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, कहाँ दे आज ये बोलत हवय, चल बोल ता, कैसे बोलत हवय, चल ब्लॉग स्टार्ट कर। नए ब्लॉग में आप मन के स्वागत है। अउ तो संगवारी हो, कैसे हो आप मन वाला? बोल ना। मोटो। नहीं तो बोलत नहीं संगवारी हो। नहीं बोलत है। तो संगवारी हो, स्वागत है फिर से एक नया ब्लॉग में। अब आशा करत हो अपन मस्त हो, स्वस्थ हो। तो चलो यूट्यूब फैमिली, ब्लॉग स्टार्ट करथन। सुबह सुबह 8:30 बजे। 8:30 बजे टाइमिंग, बाकायदा टाइमिंग बता के। हमन तो उठे बर तो एकदम आज सुबह उठ गए हन, 5:30 बजे के। 5:30 बजे के उठ गए हन। मैं भी आज जिम से भी जल्दी आ गए हूँ। सुबह उठे तो वाकई में आज बहुत अच्छा लगिस। अब डेली यही रूटीन बनाए लगही, नहीं तो फिर आराम से उठत रहेन 7 बजे। एकरो आज काम धाम भी फिर मस्त, अभी उठे तो जल्दी हो गए पूरा। सब काम, खाना पीना बन गए, पोछा झाड़ू। खाना पीना भी बन गए? सब्जी बना के हो चुके। का सब्जी? अरे मैं अभी तो मोर पता नहीं है सब्जी बने नहीं बने हुई, कहाँ रहे हूँ। अरे वाह। बन गया, झाड़ू पोछा सब हो गया। सब्जी भी बन गए। अरे तरफ गुड़िया देखत ना गुड़िया। अरे बेटा। ओ दे, उहू बोलत हे, हाँ, कहा थे, देख, आजकल गुड़िया बोले ल धर ले हवय, हमर गुड़िया फास्ट हवय। अभी ना नया नया लॉन्च होय ना, ये भी 4G launch होय, वही वाला, वही 5G, sorry, 4G वाला क्या हो गया, 5G launch हो गया, काबर कि जल्दी बोले ल सीखत हवय यार। ना गुड़िया? एकदम देखा मोबाइल में पता है, पास से जान। बोले बेटा। चलो ठीक संगवारी हो, तब बने रहो ब्लॉग में। अब ये अभी गुड़िया से काय मालिश करूँ अभी। से काय करी, मालिश करी, और मैं भीड़ हूँ ओती दिवाली के साफ सफाई में। दिवाली वाला समझ साफ सफाई, हाँ, काम है बहुत सारा। एकर बर, एकर बर हे खाली करना है हमन ला भी। वो अलमारी ला जगह बनाने का, कपड़ा रखे बर कोई जगह नहीं है। मोर अलमारी भी भरे हवय, प्लस एक तो एकरो अलमारी भरे हवय, मोर अलमारी भरे, प्लस मैं तो ओमा भी, बीच वाले, ये वाले अलमारी खाली करे ल पड़ही गुड़िया बर। एमा मोरो भी रखा है, एकरो भी साड़ी रखा है, ऊपर मोर, एकर बीच में साड़ी, नीचे पूरा ओढ़े ओढ़े के काहे कुछ सामान मन चद्दर उद्दर मन पड़े हवय, तेला भी खाली करबो। ये मोर पर्सनल अलमारी, ओती ओकर पर्सनल अलमारी, ये हा सार्वजनिक, सबो झन यूज करथन एला। हमें वो गुड़िया के भी ये खाली करना है, काबर कि माँ हा तो ए तरफ लगे साफ सफाई में, वहा दे। ये अपन भतीजा, ओकर हेल पोछत फोटो ला, सब साफ सफाई करत ए तरफ। ये ले आओ कल बड़े वाले पेटी, एमा करना है शिफ्ट सब बेहे मन ला। ये देखो कबाड़ खाना, पूरा सब जतर कतर। ये देख कपड़ा के पहाड़ पूरा, वो भी गुड़िया के कपड़ा का बना। तोरो हवय। माग रखबे ना तब अच्छा वो होथे, मतलब पता है ना, माग रखबे लेकिन कभी कभी ना हो जाथे। बार बार वो कोचर कोचर रखबे ना, जैसने पास तैसने, तो फिर जगह कम पड़ जाथे। लेकिन वही हरे, बार बार जमाई कंझट तक वो लागथे, है नी? अभी पहाड़ खड़ा हुआ संगवारी हो रे, एकर साड़ी मन के। ये बिचारी अकेला खेलत हवय यहाँ। बोल ना वो, अभी इज्जत खेलत रे। हैं? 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 बोल। बोलो बेटी, लाला। नेट वाले साड़ी, रेड वाले कर। ये साड़ी ना सब लोग बहुत पसंद है। हाँ, बहुत अच्छा, अच्छा भी दिखथे ना साड़ी, मस्त लगथे। संगवारी हो, साफ सफाई हो गे। हमर रूम, आज हमर रूम बस के करे हन। कल तो करवा चौथ है, कल कुछ काम नहीं, कल उपास रही तो नहीं करन। ओकर बाद परसों, परसों माँ के रूम, फिर और कुछ कुछ बचे तेला करबो। हाँ, बहुत सा। अब ये तरफ चलत एकर नाश्ता, भजिया दबावत, भजिया। 12 बजे। वो भी 12 बजे, बिना नहाए खाए, बिना ब्रश करे, बिना मुंह कान धोए, ये खावत भजिया। मजाक, मजाक करत हूँ। मुंह कान धो रहे, ब्रश कर रहे हन, बस। नहाए नहीं। नहाए नहीं हन, काबर कि काम करत हन, तेकर नाम से। आज नाश्ता भी नहीं, नाश्ता भी नहीं बने, तब होटल से भजिया लाया। माँ भी खाइसे, मैं तो नहीं खाया, खाया बस। महू खाया, लेकिन दो चार ठो बस खाया, चीखे बस हूँ, मैं नहीं खाया, मैं अपन ओट्स खाया हूँ। बहुत खुश है आज तो। हाँ, हाँ, बहुत खुश है। हाँ, बहुत खुशी होत हे। चलो। हाँ, हाँ। संगवारी हो, रूम जम गे पूरा मस्त, अच्छा तरीका से दे। सब चोरो बोरो पड़े तो ठीक हो गया। अब ये ऊपर हा गुड़िया के लिए, एकर साड़ी अभी भी जस के तस पड़े हवे, घर ही नहीं करे। मोला नीचे कर दे शिफ्ट, काबर कि गुड़िया बर बार बार खोले पड़ी करके। अब ये तरफ तैयार होवत हे, कहाँ जाही ते, कहाँ जाबे? एकदम नया साड़ी वाड़ी करवा चौथ गिफ्ट। है? करवा चौथ के गिफ्ट। करवा चौथ के गिफ्ट ले बर? तो गिफ्ट ले बर बोलत मैं जाहूँ ना, ते कहाँ जाबे? ते भी लाए बर लेगा था का? ऐसे का? का हो गे? है? फंस गे साड़ी। साड़ी फंस गे? नहीं फंसाए का जी? मैं नहीं फंसाया भैया। नहीं तो खींचा। मैं तो एजा सोए रहे हूँ, कैसे फंस जी बता तो। अरे कुछ चीज देख, बताओ, दिखाओ, दिखा। अरे दिखा ना, कहाँ गया यार? दिखा ना, दिखा, दिखा, दिखा। हाँ, साड़ी के याद स्टिकर अभी तक निकाले नहीं है, ऐसने जावत रिसे हवा। शुभ मिलन। कैसे? भैया के माथा में चिपका देता हूँ। बेटू। चल। ये हो गए ready. Ready, steady and go. Go Kharora. तो चलो अपन निकलथन खरोरा कर खरीद के आथन। आबो फिर दिखाबो का संगवारी हो, ये रात बिकाल के कहाँ घूमत हवा, देख तो, कहाँ घूम के आवत रात में अत्ते। फैंसी? का ले बर? सुहागन के सामान। सुहागन के सामान, कल करवा चौथ है, तब का तैयारी करत हवय हा। ओकरे बस सब कुछ कुछ खरीदत रहिसे दे। पूरा। अउ एती माँ ह पूरा सब ला खोल खाल के निकालत हवय, पेटी में धरे बर, कथरी वथरी मन ला सब ला। चल त खाना वाना निकाल, माँ ल पहिली खाना दे, ओकर बाद हमन खाबो, ओकर बाद लगाबे मेहंदी। एकर मेहंदी कैसे लगाथे, ओला दिखाऊं संगवारी हो। बड़ा जबरदस्त तरीका से लगाथे है मेहंदी, भारी मजा आथे एकर मेहंदी लगाए देखबे त। खतरनाक वाला मेहंदी। लगाए ले, सिर्फ गोल गोल चांद बनाथा, बस हो गई, बात खत्म। मेहंदी दिखाबे आज कैसे लगाथे तेला। बोला नहीं है, लगा, बहुत खराब है। गुड़िया सोए हवय, अब वो गया नहीं उठे, कैसे लगथे? नहीं उठे, हम सोए। अरे यार, सोथे तान बोलो, रूम में कहीं करत नहीं बने, अंधेलच करे रहा। का सब्जी बनास? दाल पालक। दाल पालक बस, आज रोटी नहीं बने। आज चावल बना। आज भात बने, आज भात खाएंगे आज। चलो ठीक है। हमर घर के बिल्ली, ये ह जेती जाबे तेती देखत अइसे लगथे। अब एती आहूँ त ए तरफ देखत अइसे लगत हे, वीडियो में भी लगत हे एकदम सेम वही। एती जाते एती। एकदम मस्त, एकदम रियल टाइप दिखते हैं ना। खतरनाक है यार, डेंजर है। हाँ दे, हाँ, ये मुनु बिलई ये दे एक झन। तो संगवारी हो, हमन हा खा पी के बैठे हन, बहुत टाइम हो चुके हवय। मैं सोचा था कि मेहंदी लगाऊं कि नहीं लगाऊं। ये मेहंदी बर सोचत हवय, बहुत टाइम हो गए, काबर कि सब एती ओती में अभी खाना वाना खाए, फिर बर्तन वर्तन साफ करिस हवय, और वो तरफ गुड़िया अभी सो गए, फिर उठी बीच बीच में, तो फिर ये ओती देखे करे लगी, तो फिर व्लॉग ला एंड करथन। हमन का खरीदेन ओला नेक्स्ट व्लॉग में दिखाबो, मतलब करवा चौथ वाले जो व्लॉग आई ना, ओमा दिखाबो कि का खरीदेन ओला। ठीक संगवारी हो, बहुत ही स्पेशल। बहुत स्पेशल है बोलत भैया, बहुत खुश है आज है कि मोर बर खरीदाए करके। ठीक है, तो ओला आप मन ला भी दिखाबो काली। त ठीक संगवारी हो, जेन जेन भर भर के मैं तो लाता हूँ ना जी वीडियो में। अउ ओला बोल ना, बोला तो ना, कौन से टॉपिक में व्लॉग बनाना है? हाँ, आप मन ला कैसे टाइप व्लॉग देखना है, आप मन कमेंट करके बताओ। मतलब ये बोलथे कि कौन से, अगर ज्वेलरी कलेक्शन या फिर साड़ी कलेक्शन। साड़ी कलेक्शन हो गए, चूड़ी कलेक्शन हो गए, और होम टूर, अतना सारा है। मैं कमेंट करहूँ, जेन ज़्यादा कमेंट रही वो चीज़ के फिर व्लॉग बनाबो। यही वाले के बाद, करवा चौथ वाले के बाद, ठीक है। तो कमेंट कर दू कोई कैसे टाइप के व्लॉग देखना है, तला पब्लिक डिमांड के हिसाब से व्लॉग बनाबो। थोड़ा मया दुलार दव संगवारी हो। अउ ठीक, त जेन जेन चैनल में नया हो, मैं सब्सक्राइब कर दू, अउ वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दू। मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। नेक्स्ट व्लॉग पक्का देखू, का खरीदूँ आप मन ला पक्का दिखाबो। ठीक संगवारी हो, ठीक।